नमस्ते, प्रणाम, जय श्री राम, हर हर महादेव। सावन के समय चल रहा बा और इस सावन में पवन सिंह के बनी हमें वीडियो में, तो आप लोग पूरा वीडियो में बनल नहीं जा। ओकरा पहले आप लोग से आग्रह बा कि अगर आप हमारा पेज के पीयूष पेज के फॉलो नहीं किले तो एक बार फॉलो जरूर कर ले। हम अगर आप चैनल के सब्सक्राइब नहीं किले तो बड़का बिहारी चैनल के सब्सक्राइब करके अपना भाई के सपोर्ट करम। अब बात कर लिया ये गाना के बारे में। पहिलका गाना जो आयल रहे ए भोले बाबा, आपके पता बा कि बड़े बड़े न्यूज चैनल पर भी ये गाना के चर्चा भइल, बड़े बड़े यूट्यूबर भी उस गाना के चर्चा कैलन। अब जो दूसरका गाना आयल बटे चूड़ी हरी हरी, भाई साहब लाजवाब गाना बा। एक नया चैनल से आयल बटे, उषा फिल्म्स आयल बा, जो ना चैनल के मालिक बड़े विक्की सिंह, आप लोग तो बढ़िया से जानत हो। ये गाना के लॉन्चिंग पार्टी तो ना कही, बस एक पार्टी रखल गई है जहां भंडारा करावल गई है पवन सिंह की तरफ से। आप वीडियो के भी देख लो, हम ना देख लो हम तो हमारे चैनल पर बा, जाके देख सकते नहीं। बाकी ये में काम के लिए बड़ी पवन भैया के साथ में जो मॉडल बड़ी आस्था सिंह, लगातार गाना आजकल आ रहा बा आस्था सिंह के साथ में पवन भैया के, और बहुत अच्छा एक्टिंग करते रहे, बहुत अच्छा डांस करते रहे, बहुत अच्छा कॉम्बिनेशन लगा था पवन सिंह के साथ में। आवाज पवन सिंह के बाटे, गाना लिखले बड़े आशुतोष तिवारी और म्यूजिक बाटे प्रियांशु सिंह के, आशु प्रियांशु के, जी हाँ। और इमे फीमेल आवाज बा शिवानी सिंह के, बहुत खूबसूरत आवाज बा, बहुत अच्छा आवाज बा, जितना तारीफ करी उतना कम बाटे। लेकिन हम भी कभी कभी कंफ्यूज हो जी ना आवाज सुन के, शिल्पी राज और शिवानी सिंह में आप भी कंफ्यूज हो जाते हो। दोनों लोग की एकदम हाइट भी सेम बाटे, सब कुछ सेम बा, और आवाज भी कहीं ना कहीं मिलता जुलता बाटे। और बहुत ही भोजपुरी खतरा अच्छा बात बाटे कि दो गायिका, फीमेल गायिका जो बच्ची है, लेकिन भाई साहब जो कलाकारी है वो बड़े बड़े को भी हिला के रख देगा। बाकी आप लोग की दूसर का गाना पवन भैया के कैसा लागल बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। हमरा तो बहुत बेहतरीन लागल बा, मतलब एक का बोले मिजाजी टाइप के गाना बाटे, जीजा साली के बीच के गाना बाटे। हरी हरी चूड़ी आप जानते बानी, सावन में लोग बहुत पसंद करेला, जितना भी फीमेल बाड़ी बहुत पसंद करेली हरी हरी चूड़ी, और एक मान्यता भी बाटे, और बहुत खूबसूरत गाना बाटे। पहिलका गाना के तो कोनो जोड़े नहीं के, सुमिरन रहे, बहुत जबरदस्त सुमिरन रहे, सब लोग तारीफ कैलस कि वाह पवन सिंह ऐसा के गाना चाहिए, आपसे उम्मीद ये रहेला। लेकिन दूसरा का थोड़ा म्यूजिक वाला गाना बाटे, बहुत पसंद करते हैं लोग। एक दिन में एक नया चैनल से 3 मिलियन गाना जाना बहुत बड़ा बात बाटे, जबकि ये सावन में रोज 50 गाना आ रहा भोजपुरी में, और ये बीच में 3 मिलियन 0 सब्सक्राइबर वाला चैनल से गाना जाता टे, तो आप समझ ली कि गाना ब्लॉक बूस्टर बा। वो चैनल पर 80 से 82 हजार सब्सक्राइबर भी हो गए, बड़े 2 लाख समथिंग लाइक मिलल है गाना पे। तो भाई साहब जी सोचत हुई कि पवन सिंह के गाना कोनो कोनो फ्लॉप होता टे तो उनका भरम बाटे। लगातार गाना अला के बावजूद भी एक दिन में 3 मिलियन 4 मिलियन गाना जाता टे, तो भाई साहब इससे बड़ा ब्लॉकबस्टर का हो सकता। हिंदी गाना आप सोचत हो तो हिंदी के जितना सिंगर बाड़े, टी सीरीज कंपनी से जो गाना रिलीज होता रही सन, वो गाना पर भी एक दिन में 5, 6, 10 इससे ज्यादा व्यूज निखे जा। लेकिन अपना पवन सिंह के लगातार गाना अला के बाद भी 5 मिलियन 6 मिलियन, नया चैनल पर 3-3 मिलियन, बहुत बड़ा बात बाटे। और बहुत खूबसूरत गाना बा, आप लोग सुनी जा, सपोर्ट करी जा, अपना भाइयों के सपोर्ट करी जा। हर हर महादेव।